हेलो, ओलग्गी, हैप्पी न्यू ईयर, खुश पुनस चान। हाँ, कुँड़ुख़रो साथियों, आप सभी लोग क्रिसमस और नया साल कैसे मनाए? नीम ओर्मर नया साल मनाबाचकर हअन, क्रिसमस मनाबाचकर हअन, तो निम्है क्रिसमस और नया साल एकासे रहचा, एंगा तेंगा कमेंट ननर की। एंगा उम्मीद रई कि नीम बहुत दव कोड़े नया साल मनाबाचकर हअन। चेरो एन दिन भर नया साल मनाबअना नू व्यस्त रहचकन, औंगे ना निम्है ती कछनखरआ गे पोलकन। तो निमा गे फिर ओहोन हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक मनन नेकआ, और नया साल की खुसमारना सिर्फ इन्ना मला, बल्कि गोट्टे चान खतरी, गोट्टे बछर गे निमा गे मनन नेकआ, और पुना साल गही बरकत, उर्मी किसिम गही समृद्धि, तरक्की, नौकरी पेशा नू, खेती बारी नू, नलख नू मनन नेकआ। तो नीम अक्कुन बरचकर रअदर, संध्या उराँव जोहार बआ लगी। तो संध्या उराँव, जोहार निंगा गे, धैन बखदन का नीन एंग्है लाइव बरआ संगेम नीन बरचकी जुड़रकी, और हैप्पी न्यू ईयर बाचकी, निंगा गे हूँ हैप्पी न्यू ईयर। तो भैरो, बहिन बगारो, दोस्तों, साथियों, विगत दिनों मैं झारखंड गया हुआ था और झारखंड में 31 तारीख तक था। और उस दौरान चूँकि मुझे वहाँ से फिर आना था छत्तीसगढ़, बरना रहचा, औंगे ना एन पहले सन 28 तारीख नू एन नेतरहाट केरका रहचकन। और एंग्है संगे एंग्है एड़पा तरता, पद्दा तरता ख़द्दर, आर ओर्मर पिकनिक केरका रहचकम नेतरहाट। और नेतरहाट नू असन बढ़िया असन पिकनिक मनाबाचकम, रिझरकम, कुद्दकम, नुंगकम। और असन ओन्टा एन ट्रेकिंग नंजका रहचकन, असन ओन्टा रई नेतरहाट ती 9 किलोमीटर काना पड़ा रई, लोअर घाघरी बअनर अदिन। तो अइय्या अम्म खतरी मेच्छा ती, और बहुत किय्या खाई नू अम्म चइल काली। तो अदिन एरा खतरी गे एन ट्रेकिंग ननर की किय्या, बहुत किय्या खाई जे रई अन्दा किय्या गूटी चइल केरका रहचकन। अइय्या काला गे बहुत अंज खंज, परता टोड़ा मन मस और डहरे बिल्कुल मल्ला, एकदम पखड़ा गुट्ठी रई डहरे नू। अन्नु हूँ एन हिम्मत ननर की केरकन और निमन वीडियो एदना गही कोशिश नंजकन और आ वीडियो अक्कुन चैनल नू रई। तो आ वीडियो नू एरर की बहुत बग्गे कुँड़ुख़र एंग्है गुसन फोन हूँ नंजर, कमेंट हूँ नंजर और व्हाट्सएप गुट्ठी गही मैसेज नंजर की एंगन बाचर के, "अरे दादा, नीन एकसन असन किय्या तरा पिकनिक मनाबआ लगदय और असन चइल केरकय। बछरआ निंगन बछाबआ और दव कोड़े रआ, अम्बा काला दिगो" बअर की बाचर। और मना नंजर काहे कि असन ने हूँ मा काली अन्दा किय्या। कोई आलर असन मल ख़क्खरना ने, इन्द्रिम भी जानवर गुट्ठी बरआ ओंगी, कीड़ा मकोड़ा नेर गुट्ठी ख़च्चा ओंगी। और खतरना गही ओन्टा बहुत डर रई, काहे कि बहुत स्लोपिंग रई एन्ने, एन्ने स्लोपिंग एन्ने, मतलब काना मनी एक तो डहरे मल्ला, खतरका होले बछरना गही कोई उपाय मल्ला, चोट जरूर लग्गो को मला होले खेआ ओंगदय। तो अन्नु हूँ पता मल्ला एंग्है एन्देर जुनून रहचा, एन एकदम अइय्या किय्या केरकन और असन सक्सेस मंजकन और वीडियो गुट्ठी एदकन। एन सोचा लक्कन कि एकदम मेच्छा ती जैसे हुंडरू जलप्रपात रई, काफी मेच्छा ती खतरी अम्मद और ओन्टा पूरा धार एन्ने बरई। तो एन सोचकन अन्नेम खतरी हन। लेकिन जब अइय्या किय्या केरकन तो पता लग्गिया कि असन स्टेप बाय स्टेप एन्ने अइय्या ता अम्म खतरी, लोअर घाघरी नू। तो खैर कोई बात नना, ओन्टा जिंदगी गे ओन्टा अनुभव मंजा कि अन्ने मुश्किल अड्डा नू एंगा गे काना गही मौका ख़क्खरा और एन केरकन और सक्सेस मंजकन, एकदम खड़दा खच्चका केरकन, अइय्या काना और फिर अइय्या ती अरगना। तो बहुत कुछ ती एंग्है गुसन फोन बरचा, और एंगा गे बहुत दव लग्गिया कि बहुत आलर एंग्है खतरी गे फिकिर नन्नर। एन दौ रओन, एंगा गे एकअम किसिम गही नुकसान अम्मन मनन। बअर किम तो आलर एंग्है गुसन मैसेज नंजर, फोन हूँ नंजर। तो बहुत खुश लग्गिया कि एंगन हूँ सोचू आलर कुछ आलर रअनर। एंग्है प्रति, एंग्है दौ खतरी गे एन, एंग्है एन्दरी किसिम गही नुकसान अम्बन मनन नेका, एन्ने बअर के आलर, कुछ आलर घोखनर, औंगे नमार एंग्है प्रति जे चिंता आर नू झलकरा, इदी बहुत दौ लग्गिया एंगा गे, और बहुत बहुत धैन बखदन कि इन्दा दौ एंग्है खतरी गे नीम सोचदर। तो भइरो, बहिन बगरो, पिछले, जब एन एड़पा केरका रहचकन झारखंड, एंग्है एड़पा रई लोहरदगा गुसन 3 किलोमीटर, बेड़ो भंडरा चट्टी राँची रोड नू। तो आद लोहरदगा ती 3 किलोमीटर, बीएस कॉलेज ती किय्या सेरेंगहातु पद्दा हिके। तो एन असन केरका रहचकन, लेकिन एंग्है तबियत काफी खराब मंजकी रहचा, पेट गड़बड़, कुल गड़बड़ मंजकी रहचा और काला ख़न्ने में एंगन ठंडा लौचकी चिचकी रहचा। और सर्दी खांसी गुट्ठी ती एन बहुत परेशान रहचकन और कुल गही गड़बड़ी ती हूँ परेशान रहचकन। अन्नु हूँ राँची हूँ केरका रहचकन उन्दुल खतरी गे, मने 2-3 घंटा खतरी गे, तले बग्गे मल कुद्दकन। बहुत आलर ती भेंट घाट गुट्ठी नन्ना रहचा, मुलाकात नन्ना रहचा, लेकिन तबियत थोड़ा सा गड़बड़ चलरआ लिया चड्डे एन बग्गे अज्जो इज्जो पोलकन उरका एड़पा नू रहचकन। तले 31 तारीख नू एन किर्रकन। तो ई लेखा बहुत आलर ती कछनखरना गा रहचा, लेकिन पोल्ला मना। खैर, और मौका ख़क्खरओ होले जरूर कछनखरओन, भेंट मुलाकात ननोन नम्है कुँड़ुख़र ती, और वीडियो गुट्ठी हूँ ओन्दरओन निम्है गुसन। तो ई लेखा एन एरदन, और एन जब राँची केरका रहचकन, या लोहरदगा तरा, पद्दा तरा केरका रहचकन, तो राँची नू भी एंगा ती दो चार आलर भेंटारर के, एन्ने आलर भेंटारर, आर मने चैनल एरर की एंगा चिन्हचर चिच्चर। और बअनर कि अरे, मैं आपको तो रोज देखता हूँ, आपको तो, आपका चैनल रोज देखते हैं, आपको देखते हैं, आज मुलाकात हो गई, एन्ने बअनर बाचर गुट्ठी। और ई लेखा, मतलब एन एकसानुम कादन, तो निकिम मला निकिम भेंटारनर कानर, जान पहचान, मने चैनल ही लेकर के ख़क्खरनर कानर, और बअनर कि एम निंगन चिन्हदम बअनर चिन्हर, तो बड़ा खुशी लग्गी। तो भाई, बहिन बगरो, एन इदिम बआ बेद्दन कि ई चैनल गही लेके एन निम्है ती भेंट मुलाकात नना ओंगदन और एक दूसरर गही बारे नू तेंगदन, जानकारी ख़क्खरई, इन्फॉर्मेशन ख़क्खरई और निम्है ती एन्ने जान पहचान और प्रेम, चोन्हा जे एंगा गे ख़क्खरई और एन्ने दव कोड़हे कछनखरदर अत्रु एंगा गे बहुत दव लग्गी और ईद एंग्है, निम्है प्यार, इदिम एंग्है बहुत कोहा ई चैनल ती खुर्जी ख़क्खरआ लगी। बहुत कोहा खुर्जी हिके। इदिम एन खुर्जी अरजआ लगदन। तो बहुत बहुत दैन बखदन का उर्मी अड्डा नू एंग्है एकसन कादन असन एंगा गे जान पहचान आलर ख़क्खरनर कानर। अक्कुन ओन्टा फोन बरचकी रहचा, अबानी चंद्रा उराँव त्रिपुरा ती। असन आर अक्कुन पिकनिक मनाबआ लगनर। एरा हूँ लगनर होते वीडियो निंगा लग्गी, है ना? तो अबानी चंद्रा उराँव, अगर नीन अक्कुन लाइव एरा लगदय प्रोग्राम, होले कमेंट ननके की जरूर तेंगके कि नीम एकासे पिकनिक मनाबआ लगदर। तो आर अक्कुन त्रिपुरा नू असन ओन्टा पद्दा रई ढेपा चेर्रा, ढेपा चेर्रा, एन्ने ओन्टा पद्दा गही नामे रई, असन आर पिकनिक मनाबआ लगनर और ढेर बग्गे ख़द्दर बच्चेर, पच्चो पचगी, जवान जुवती, अयंग बंग गुट्ठिर होरमर रअनर। और एंग्है ती करीब करीब 20 मिनट कछनखरनर रस्ता आलर, मने ढेर बग्गे आलर कछनखरनर। और फोन नू कछनखरनर, मने व्हाट्सएप फोन गही लेके, वीडियो कॉल गही लेके, बहुत अच्छा लग्गिया। तो एरा, मने नम्है कुँड़ुख़र ती एकासे भेंट मुलाकात मना लगी और कछनखरना मना लगी। तो अबानी चंद्रा उराँवस गे एन बहुत बहुत धैन बखदन का आस कछनखरताचस अस्ता कुँड़ुख़र ती। तो अदिन रिकॉर्डिंग एन पोलकन नना, काहे कि व्हाट्सएप कॉल ती मंजकी रहचा, तो एक साथ वीडियो कॉल और बातचीत पुल्ली मना, या तो वीडियो बरई, अदिन स्क्रीनशॉट हूँ होए, तो आवाज मल बरई, तो थोड़ा सा दिक्कत मनी व्हाट्सएप नू। औंगे ना रिकॉर्डिंग पोलकन नना। तो एकअम लो आर ती, आर गुस्ती वीडियो गुट्ठी एन बाचकादन पिकनिक मनाबआलदर, अदी वीडियो एंग्है गुसन जरूर तइके। तो आर तइयोर होले निम्है गुसन आ वीडियो जरूर बरओ। तो ई लेखा निम्है जे प्रेम रई, चोन्हा रई, आद अक्का कोहा रई, और इदिम ई चैनल गे लेके एंगा कोहा खुर्जी बेसे रई। तो आगे ओन्टा एन चैनल इन्नम एरा लक्कन, अदिगे नामे रई, अदिगे ओन्टा चैनल रई बिटर ट्रूथ करके। बिटर ट्रूथ। तो लातेहार ता कोई भाईस अदिन चलाबअदस, आस गही नामे सुशांत पांडे। तो आस कुँड़ुख़र गही बारे गुट्ठिन वीडियो गुट्ठी कमदस तंग्है चैनल नू। बिटर ट्रूथ नीम एरा ओंगदर। तो अइय्या ओन्टा वीडियो बरचकी रहचा, आस तेंगा लगियस वीडियो गे लेके। तो आस मने सरना मदका कुँड़ुख़ और ईसाई कुँड़ुख़, मने सरना आदिवासी और ईसाई एन्ने बआलियस आस। मने कुँड़ुख़र इनुम आस बआलियस कि सरना, मने कुछ धर्म गही लेकर के आर गुसन कुछ विवाद गही कत्थन आस तेंगालियस, धर्म परिवर्तन या एन्ने किसिम गही। तो हुरमी कत्थन आस दव बाचस, एन गौर संगे मेना लक्कन, हुरमी कत्थन दव बाचस कि इंडिया धर्मनिरपेक्ष देश है, कोई भी धर्म मना सकता है, अपनी इच्छा से कोई भी धर्म लोग मान सकता है। लेकिन मने किसी को, किसी के धर्म को गाली नहीं देना चाहिए, या फिर मने ऊंचा है, नीचा है, इस टाइप का मतलब किसी भी धर्म को नहीं बोलना है, है ना? और किसी को दबाव से या लोभ लालच से धर्म परिवर्तन नहीं करना चाहिए। हाँ, स्वेच्छा से कोई करता है, तो उनकी मर्जी है भाई, धर्मनिरपेक्ष देश में, एन्ने बअर के आस तेंगा लगियस, तो एन मेना लक्कन अदिन। तो हुरमी कत्थन आस दव बाचस, ओन्टा कत्था थोड़ा सा एंगा गे आस गही मल पसंद बरचा। आद ईद का आस बआलियस कि उराँव आदिवासी और ईसाई लोगों के बीच में मने किसी बात को लेकर के मनमुटाव वाली स्थिति हो गई, एन्ने बअर की तेंगालियस। उराँव आदिवासी और ईसाई लोगों के बीच में। तो एन आसिन, आस गही ई कत्था मतलब थोड़ा सा सही मल्ला, एन इदिन निम्है गुसन तेंगा बेद्दन कि इसन जे झारखंड गुट्ठी नू जेतना लातेहार थे, राँची, लोहरदगा, गुमला, इबड़ा अड्डा नू या छत्तीसगढ़ नू हूँ रअनर कुँड़ुख़र विशेषकर, तो अगर मने ईसाई हूँ अगर आर रअनर, तो आर आदिवासी दिम हिकनर, मने आदिवासी दिम हिकनर, तो भाई उराँव आदिवासी नीन नेकन बअदय। तो मने जे नॉन कन्वर्टेड रअनर, जे ईसाई मल्लर, आरिन शायद नी आस बआ बेद्दालियस आस, सुशांत पांडेस। तो उराँव आदिवासी और ईसाई लोगों के बीच में एन्ने बात। तो आसिन तेंगा बेद्दन ई चैनल के माध्यम से और निमन हूँ बआ बेद्दन कि चाहे सरना आदिवासी, चाहे ईसाई आदिवासी, अगर वो आदिवासी है, तो मतलब वो मने अगर कुँड़ुख़ आदिवासी है, मने उराँव है, तो उराँव आदिवासी ही है, चाहे आप सरना धर्म मानिए या ईसाई धर्म मानिए या बौद्ध धर्म मानिए या और भी अदर धर्म जो है, आप अपनी इच्छा अनुसार मान सकते हैं, लेकिन है तो उराँव आदिवासी। उसमें ये नहीं है कि आप सरना आदिवासी और उराँव आदिवासी और ईसाई आदिवासी अलग-अलग है, ऐसा नहीं। धर्म अलग है और जाति तो एक ही है, उराँव आदिवासी। तो ई लेखा एन तेंगा बेद्दन और एंग्है मने चैनल इन्ने ईरकन औंगे एन बआ लगदन, बाकी एंगा ई मतलब ई धर्म गुट्ठी गही ती एन ऊपर रअदन, धर्म ती ऊपर रअदन। ईसाई आदिवासी का सरना आदिवासी का हिंदू आदिवासी एन्ने एन मल एरदन, कुँड़ुख़र रअना चाहिए, उराँव आदिवासी या दूसरा आदिवासी भी हो, तो हम उतना ही उसको महत्व देते हैं। आर हूँ अन्दम ओर्मर जाको आलर बराबर रअनर, कुँड़ुख़र हिकनर, और ओर्मर गे अन्दम महत्व रई, अन्दा होरमर ती अन्नेम प्यार और चोन्हा दुलार एंग्है तरती ख़क्खरओ, ई चैनल तरती ख़क्खरओ। तो ओर्मा कुँड़ुख़र चाहे नीकिम हूँ रओर, एकअम अड्डा नू रओर, एंग्है तरती के बिल्कुल एंग्है भाई और बहिन, माय और बहन, बेटा और बेटी तैलनर। तो एंग्है तरती ई धर्म गही लेके बिल्कुल नीम निश्चिंत रआ और बेफिकिर एंग्है ती कछनखरआ। और इन्द्रिम भी नीम एंग्है ती शेयर नना बेद्दर, वीडियो गही लेके, डंडी गही लेके, तो बेहिचक एंग्है ती कांटेक्ट नना गे ओंगदर। तो एंग्है कांटेक्ट नंबर हूँ निमन तेंगदन चिअदन कि एंग्है नंबर हिके 8319424277। तो फिर से ओंगोन एंग्है नंबर नीम नोट ननके, 8319424277। तो बिटर ट्रूथ गही जे कन्फ्यूजन रहचा, अदिन निमन एन क्लियर नंजकन। तो बहुत आलर कभी-कभी एन्ने घोखनर का अक्कुन जैसे क्रिसमस गही सीजन रहचा, अक्कुन नया साल रई। तो विशेष कर एन कोशिश नन्दन कि नम्है कुँड़ुख़र मझी नू जे कुछ भी मनी, एक्टिविटीज मनी, कोई फंक्शन मनी, पिकनिक मनी या त्योहार मनी, तो अदिन मौसम के अनुसार ओन्दरना की ज्यादा कोशिश एन नन्दन। तो नम्है बहुत बग्गे कुँड़ुख़र अक्कुन ईसाई धर्म नू रअनर, हिन्दू धर्म नू बहुत बग्गे रअनर। तो अगर एंग्है गुसन वीडियो उपलब्ध मनी, यानी कि अगर एंग्है गुसन वीडियो तइनर चिअनर, या एंग्है ती अगर मना ओंगी होले एन अदिन वीडियो रिकॉर्डिंग गुट्ठी ननर की एन ओन्दरना की चैनल नू कोशिश नन्दन। तो अक्कुन होरमर अख़दत का 25 तारीख नू क्रिसमस रहचा। तो औंगे ना ई क्रिसमस गही सीजन के अनुसार तो चैनल नू अक्कुन क्रिसमस गही वीडियो गुट्ठी हूँ काफी मने पाँच छे ठो बरचा, है ना? तो निकिम निकिम तैयर गुट्ठी, अबड़ा गुट्ठी चैनल नू बरचा। और नया साल गही हूँ अगर नीम तैयोर, तो नया साल पुना चान गही हूँ जे भी नीम पिकनिक गुट्ठी नन्दर, चाहे इन्द्रिम खुशी मनाबअदर, तो अदी गही हूँ चैनल नू बरआ ओंगी। लेकिन इदी एंग्है गुसन वीडियो उपलब्ध मनो, तब आद मना गे ओंगो। तो बहुत आलर बअनर कि अरे, मने अभी ईसाई समाज का या तो क्रिसमस वाला या यीशु वाला मने वीडियो क्यों आ रहा है? तो एन्ने हूँ ओन्टा ओन्टा आलर क्वेश्चन नन्नर। तो भाई, चैनल मने ना ईसाई का है, ना सरना का है, हम सब कुँड़ुख़र लोगों का है। तो हम कोशिश करते हैं कि सभी लोगों को समेटने का, चाहे ईसाई हो, सरना हो, हिंदू हो, कोई भी धर्म मानते हो, कोई बात नहीं। तो सीजन के अनुसार हम प्रोग्राम लाने का कोशिश भरसक करते हैं। आप गौर किए होंगे कि जब करमा या ख़द्दी बरई चाहे करम बरई, और बहुत जितिया करम गुट्ठी रई नम्है, जतरा रई, तो अन्ने बेड़ा नू मौसम के अनुसार बहुत सारे वीडियो गुट्ठी इसन चैनल के लेके एन ओन्दरना की कोशिश नू रअदन और बहुत चैनल नू बरई। तो इत्तु नीम बिल्कुल बेफिकिर रआ। मने अगर नेका गे कोई वीडियो अगर पसंद मल लग्गी तो बिल्कुल अदिन इग्नोर नना चाही, अदिन अम्बा एरा बल्कि अगर पसंद मल्ला होले। लेकिन भाई इदिन होरमा कुँड़ुख़ वर्ल्ड, कुँड़ुख़र जाको कुँड़ुख़र गही लेकर के एन इसन प्रोग्राम ओन्दरना की कोशिश नन्दन, होरमारिन समटाना की कोशिश नन्दन कि होरमर चैनल नू समटरओर और इत्ती कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती जोड़कर रआ ओंगोर। औंगे ना ओर्मर गही इच्छा और ओर्मर एकासे एकासे उज्जनर एकनर अपन अपन अड्डा नू ओर्मर गही इच्छन पूरा नन्ना की कोशिश नन्ता रई कि आर गे हूँ दव लग्गो ई चैनल नू, आर हूँ ई चैनल ती जोड़कर रआ ओंगोर। औंगे ना हर प्रकार की वीडियो जे भी कुँड़ुख़ समाज नू, कुँड़ुख़र मझी मनी अदिन ओन्दरना गही चिहुट एंग्है तरती के रई। और कुछ मनोरंजन खतरी गे हूँ बरई, और कुछ जानकारी खतरी गे हूँ इसन कार्यक्रम ओन्दरदन, जैसे कि पर्यटन संबंधी, टूरिज्म संबंधी ओन्दरदन, एकसन एकसन कुद्ददन अबड़ा गुट्ठिन हूँ निमन एदना की कोशिश नन्दन। तो भाई राजी दुनिया अगर नीम ई चैनल गे लेकर के एरोर, तो अच्छी बात है कि मला कि भाई बेगर कुद्दका, बेगर पैसा खर्चा नंजका, निमा गे अगर एकस्ता आदिम जानकारी ख़क्खरी, एकस्ता सीन ख़क्खरी असकाली, तो कोई बुरी कत्था मल्ला। तो अदी औंगे ना एन एकसन एकसन कुद्ददन अबड़ा गुट्ठी गही हूँ वीडियो इसन ओन्दरना गही चैनल गही माध्यम ती निमा गे मनोरंजन खतरी गे, निम्है जानकारी खतरी गे ओन्दरना गही कोशिश नन्दन। तो अक्कु एन कमेंट पढ़दन, कुछ कमेंट रई चैनल नू, सुरेंद्र कुमारस गही पहले पढ़दन, ओन्टा सुरेंद्र कुमार नामे आलस गही कमेंट रई, जेएसएससी सीजीएल का बुक बताएं। तो ये जेएसएससी सीजीएल गही इस किताब गही नामे तेंगा गे बआलदस। तो भाई, इदी गही संबंध नू काहे कि अक्कुन एन इसन छत्तीसगढ़ नू रअदन, अगर एन राँची गुट्ठी नू रअदन, झारखंड नू रअना होले बहुत आसानी से निंगन, आपको बता सकता था कि कौन कौन सा बुक आपको पढ़ना चाहिए, है ना? तो आप इसका सिलेबस, जो भी सिलेबस इसका एग्जाम का होगा, उसको आप पढ़ लीजिए। उसी के अनुरूप वहाँ पर कुछ दुकानें हैं राँची में, झारखंड झरोखा, मोरहाबादी में भी शायद कुछ दुकान है, डोरंडा में है, और एक सत्य भारती पुलिया रोड राँची में है, वहाँ आप जा करके किताब खरीद सकते हैं। अपने सिलेबस से आप मैच कर लीजिएगा, या फिर वहाँ कोई ना कोई तो होगा गाइड करने वाला, उनसे आप, या किताब दुकान वाले से ही आप पूछ सकते हैं, या सिलेबस से आप मैच करके आप किताब खरीद सकते हैं। तो भाई सुरेंद्र कुमार, हालांकि मैं अभी गया था 29 तारीख को, 29 तारीख को मैं राँची में था और राँची के सत्य भारती में मैं गया था। तो एक किताब खरीदना था डिक्शनरी का, डिक्शनरी का किताब चाहिए था, तो वहाँ गया तो बहुत निराशा हुई कि मैं बहुत मुश्किल से भीड़ भाड़ में वहाँ तक पहुँचा किसी तरह से और दुकान बंद पाया गया। तो मैं वहाँ आजू बाजू में जो ठेला वगैरह है, उन लोगों से पूछा कि भाई, ये दुकान क्यों बंद है? तो लोग बोले कि नहीं, अभी छुट्टी में है लोग, क्रिसमस छुट्टी में है। तो किताब नहीं खरीद पाया, उस ग्रामर किताब को। तो आप वहाँ पर भी खरीद सकते हैं। तो अगला कमेंट है जीबी टोप्पो जी, जीबी टोप्पो इन्फो उनका आईडी है। तो ये जीबी टोप्पो इन्फो ये कहते हैं, हमें लगता था कि पढ़े लिखे शिक्षित लोग हमारे आदिवासी संस्कृति को बचाएंगे, पर ये पढ़े लिखे शिक्षित लोग ही हमारे संस्कृति को छोड़ आधुनिकता की चकाचौंध में डूब रहे हैं। ये कहना है जीबी टोप्पो इन्फो का। तो भाई जीबी टोप्पो, बिल्कुल आपकी बात से मैं सहमत हूँ। शिक्षा का मतलब सिर्फ ये नहीं है कि आप सिर्फ नौकरी पाने के लिए शिक्षा ग्रहण कर रहे हैं। शिक्षा पाने का इतना ही उद्देश्य नहीं है। शिक्षा पाने का मतलब है अपने हक और अधिकार के बारे में जानना और अपने जो भी संस्कृति है, रिवाज है, जो चला आ रहा है, जो हमारी पहचान है, भाषा है, उसको भी बरकरार रखने, माने अपने इन सारी चीज़ों को संरक्षित करने के लिए भी ज्ञान हासिल करना। और दूसरी चीज़ कि अपने समाज के प्रति, कुँड़ुख़ समाज के प्रति, देश के प्रति, अपने राज्य के प्रति समर्पण और एक अच्छे नागरिक होने का चारित्रिक विकास करना भी शिक्षा का एक उद्देश्य होता है। तो आप ये ना समझें कि हम शिक्षा, माने जीबी टोप्पो को नहीं बोल रहा हूँ, जो शिक्षा ग्रहण, शिक्षित लोग हैं, उनको कह रहा हूँ कि आप शिक्षित हैं तो सिर्फ नौकरी पाने के लिए नहीं है या पैसा कमाने के लिए, बटोरने के लिए नहीं है। शिक्षा से बहुत कुछ ऊपर तक सोचिए और जैसा कि जीबी टोप्पो कह रहे हैं कि पढ़े लिखे लोगों को अपने संस्कृति, पहचान, भाषा, इन सारी चीज़ों को बचाने के लिए सोचना चाहिए। तो भाई, ये एक वीडियो देख करके उन्होंने कमेंट किया था कि आधुनिकता हमारे कुँड़ुख़ समाज में भी, उराँव समाज में भी आधुनिकता बहुत ज़्यादा फैल रही है। ठीक है, आधुनिक होना गलत नहीं है। आप पढ़े लिखे हैं और इस दुनिया में जैसे चल रहा है, उस हिसाब से आप कुछ तो तरक्की करेंगे, पैसे आएंगे तो आधुनिक होंगे ही, खर्च करेंगे, कार चलाएंगे ही, फुल पैंट पहनेंगे ही, है ना? तो ये तो आधुनिक तो कुछ बहुत तो होना ही पड़ेगा, ये सब चीज़ जरूरी चीज़ है। तो लेकिन उनका कहने का मतलब है कि जो हमारा सांस्कृतिक जो पहचान है, भाषा है, उस पर हमें ध्यान देने की ज़रूरत है। अगर हम अपनी संस्कृति को बिल्कुल तिलांजलि दे देंगे, उस पर कुछ भी नहीं ध्यान देंगे, तो भाई दूसरे में, जैसे एक जनरल कास्ट में या जो दूसरे का जो संस्कृति है, दिकुओं का जो संस्कृति है और हमारी संस्कृति और हमारे, माने उनकी संस्कृति को अगर हम लोग अपना लेते हैं, तो उनमें और हमारे में अंतर क्या है? ये तो पहचान तो हमारा जैसे वो नहीं है। जैसे कि हम दूसरे की भाषा हम बोल रहे हैं या तो दूसरे की संस्कृति को आप नाच गान को अपना रहे हैं और अपना बिल्कुल छोड़ दिए हैं, तो आपका आइडेंटिफिकेशन क्या है? आपका पहचान क्या है? आप तो दूसरे का पकड़ लिए, दूसरे का पकड़ लिए तो वो तो किसी और का है। तो आपका तो कोई आइडेंटिफिकेशन नहीं हुआ ना। तो इसीलिए जीबी टोप्पो का कहना है कि पढ़े लिखे लोग तो डुबा रहे हैं, क्योंकि दूसरे का कल्चर को, दूसरे का संस्कृति को अपना रहे हैं। तो देखिए, माने समय के हिसाब से कुछ बहुत आप मनोरंजन के लिए व्यवहार कर सकते हैं। नाच गान भी माने फिल्मी और नागपुरी में कर सकते हैं, लेकिन अपनी भाषा और अपनी नृत्य, हमारी जो समृद्ध नृत्य कला है, उसको आप तिलांजलि नहीं दे सकते। आपको उसको महत्व देना पड़ेगा, इम्पोर्टेंस देना पड़ेगा और उसको नाच गान और अपनी भाषा, अपनी पहनावा, इस सब पर भी ध्यान देना बहुत जरूरी है। तभी हम अपनी पहचान को बरकरार रख पाएंगे। तो ये जीबी टोप्पो का कहने का यही सार है। तो ये तो घर घर की बात है, जो अभी आधुनिकता जो छाई हुई है ना, कोई, जैसे कि मैं एक वीडियो डाल दिया तो मैंने सिर्फ उस वीडियो की केवल बात नहीं है। ये तो घर घर की बात हो गई। आप गांव मोहल्ले में चले जाइए, माने एकदम गांव गांव में लोग आजकल डीजे बाजा बजा करके नृत्य करते हैं, मुंह को बंद रखते हैं और खूब नाच रहे हैं और बड़ी आनंद और जोश के साथ नाचते हैं। और बिल्कुल, आप अगर पारंपरिक डांस की बात करोगे, तो उसमें आप देखिएगा, एबव 50 वर्ष से ऊपर जो, जिसको छत्तीसगढ़ी में डोकरा बोलते हैं, डोकरा, जो डोकरा हो चुके होते हैं, है ना, 50 से ऊपर हो चुके होते हैं, वही लोग नाच गान कर रहे हैं, वही लोग सांस्कृतिक डांस कर रहे हैं। बाकी जो युवा पीढ़ी है, वो लोग तो घुस ही नहीं रहे हैं। लेकिन अगर डीजे बाजा लगा दो, तो बिल्कुल पूरा झुंड के झुंड वहाँ शामिल हो जाएंगे। तो भाई शिक्षित लोग, भाई न्यू जनरेशन, आप लोगों को मैं आह्वान करता हूँ इस चैनल के माध्यम से कि ऐसा मत कीजिए। आप मनोरंजन जरूर कीजिए, थोड़ा बहुत नाचिए डीजे बाजा से, लेकिन संस्कृति पर, अपनी भाषा, अपनी राग, अपनी नृत्य शैली, उस पर भी गौर कीजिए, तभी आपका आइडेंटिफिकेशन होगा। काहे कि आज हम बोल रहे हैं, कल आपको जब मेरे जैसा उम्र आपका होगा, तो आपको भी एहसास होगा कि हमने क्या खोया और क्या पाया, क्या गलत किया। और कल को आपको, आपके बच्चे बोलेंगे आपको कि हमारा क्या है, हमारा इतने बढ़िया ढोलक और मांदर और फलना चीज था, वो सब कहाँ है? आप हम लोगों को क्यों नहीं सिखाए? तो उस समय आपके पास क्या जवाब होगा, है ना? मनोरंजन कीजिए, ठीक है, अदर्स का भी संस्कृति थोड़ा बहुत आप ले लीजिए, है ना? मनोरंजन के लिए फिल्मी गाना डांस कर लीजिए, नागपुरी डांस कर लीजिए, लेकिन अपनी संस्कृति को, अपनी नृत्य कला को, अपनी राग को बिल्कुल ही, माने उसको जीरो पर मत लाइए। उसको कम से कम आप 60% रखिए उसको, अपनी संस्कृति 60%, और दूसरे का आपका, हालांकि 40 भी ज़्यादा है, आप ज़्यादा से ज़्यादा 20% तक अदर्स का आप फिल्मी वगैरह का गाना वाना गा सकते हैं शादी ब्याह में, नहीं तो अपना ही करिए। तो भाई जीबी टोप्पो, आपके इस कमेंट के माध्यम से इतनी सारी बात हुई, बहुत बहुत धन्यवाद आपको। आगे एक कमेंट है अमित लकड़ा जी का। अमित लकड़ा जी, अमित लकड़ास बअदस, नेम्हा सेक्का जी, ओ लगदन। एकासे रअदय, नीन गा कुँड़ुख़ चैनल नू दौले रअदय हअन, होतन, होतन बाचकदस। तो ये अमित लकड़ास बआ लगदस, नेम्हा सेक्का जी एकासे रअदय, नीन गा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू दौले रअदय हअन, और बड़ा दौ दौ कत्थन तेंगदय एन्ने तिंगनुम रअके, और एन गा ओ लगदन एकासे रअदय, नीन गा कुँड़ुख़ चैनल नू दौले कन रअदय होतन, एन्ने आसी कमेंट रई। तो भाई अमित लकड़ा, बहुत बहुत धैन बखदन, और निंगन एन हूँ ओ लगदन, और ओ लग्गी बअदन, और एन एक अक्कुन गा दौ रअदन, मझी नू एंग्है थोड़ा सा तबियत गड़बड़ मंजकी रहचा कुछ दिन गे, लेकिन अक्कुन थोड़ा सा ठीक रअदन, अन्नु हूँ पूरी तरह ठीक अरगन मना। अक्कुन हूँ एंग्है सर्दी और खांसी रई शरीर नू और थोड़ा सा दिक्कत रई, लेकिन कोई बात मला, इद गा नॉर्मल हिके, ठीक मनो कालो तो और 2-4 दिन नू, तो एन ठीकेम रअदन, ओवरऑल एन बिल्कुल ठीक रअदन। और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही कत्था नंजके तो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एन्नेम ठीक रई, कमेंट गुट्ठी ननके, वीडियो एरके। और दूसरारिन हूँ तेंगके। बहुत बहुत धैन बखदन अमित लकड़ा जी। आगे कमेंट रई राजेंद्र मिंज की, राजेंद्र मिंज। आस बअदस, सर, आपका कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल बहुत अच्छा है, मुझे बहुत पसंद है। आप ऐसे ही अच्छा अच्छा बात सिखाते रहें। तो ये है राजेंद्र मिंज का। राजेंद्र मिंज जी भाई, बहुत बहुत धन्यवाद आपको कि आप कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को पसंद करते हैं और मेरी बातें भी आपको अच्छा लगता है। और ज़रूर आप जैसा बोल रहे हैं कि आप अच्छी अच्छी बात सिखाते रहें। बिल्कुल, जो कुछ भी मेरे दिमाग में है, जो कुछ भी मैं जानता हूँ, लोगों को बताने की कोशिश करता हूँ और ज़रूर कोशिश होगी कि जितना हो सके हम अच्छी बातें इस चैनल के माध्यम से कुँड़ुख़र लोगों को, आदिवासी लोगों को मैं बताने का कोशिश करूँगा। तो इस प्रकार से मैं इतने ही कमेंट, कमेंट तो बहुत है, सारा कमेंट का जवाब दूंगा तो पूरा रात भी निकल जाएगा, लेकिन जवाब नहीं दे पाऊंगा। तो अब आप लोगों की बारी है, निम्है कमेंट एन पढ़दन और शुरुआत नंदन, संध्या उराँव, आप कहाँ से हो? अच्छा, या संध्या उराँव, मुझे कुँड़ुख़ बोलने ही नहीं आता, ना ही समझ आता। अच्छा, संध्या उराँव, संध्या उराँव, आपको कुँड़ुख़ समझ में नहीं आता, ना बोलने आता, इन्ना दिक बअना हिके। तो संध्या उराँव, बीच बीच में मैं कोशिश करता हूँ कि हिंदी में भी बोलूँ या सादरी में बोलूँ, लेकिन क्योंकि यह कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल है, इसलिए मेरी कोशिश रहती है कि मैं कुँड़ुख़ में बात करूँ, क्योंकि आप जैसे बहुत सारे उराँव लोग हैं जो कुँड़ुख़ भाषा नहीं जानते, न समझते हैं। अगर आप लगातार मेरी इस लाइव प्रोग्राम को या तो वीडियो वगैरह को आप देखेंगे, तो ऑटोमेटिक धीरे धीरे, धीरे धीरे आप कुँड़ुख़ भाषा समझने लगेंगे। तो मेरे इस बातचीत से बहुत लोग कुँड़ुख़ में मेरा बोलना सुन करके भाषा सीख रहे हैं और समझ भी रहे हैं। और कई लोगों ने तो बोला कि आपका चैनल देख देख करके मैं कुँड़ुख़ सीख गया, ऐसा भी बोलते हैं। तो इसलिए मैं कुड़ुख भाषा को प्रमोट करने के लिए कुड़ुख भाषा में बोलता हूँ। आगे सुलेमान तिर्की, जोहार दादा, एकासे परब अरा नया साल मंजकय। सुलेमान तिर्की ईस कुसमी ता हिकदस, जोहार बआलदस, एंग्है तरती हूँ निंगन जोहार रई। और परब त्योहार गा कोड़े मनाबाचकन, नया साल हूँ कोड़े मनाबाचकन। और हुरमी दव कोड़ेम रई, थोड़ा बहुत मौसम ही चलते एंग्है सर्दी खांसी और कूल गुट्ठी गड़बड़ मंजकी रहचा, तो अक्कुन एन बिल्कुल ठीक रअदन। धन्यवाद निंगा गे भाई सुलेमान तिर्की। विजय कुमार, ईस कमेंट रई, विजय एक्का महुआडाँड़ ती। विजय कुमार, अक्कुन एन नेतरहाट केरका रहचकन ले, 28 तारीख नू केरका रहचकन। और मौसम बहुत खराब रहचा, काहे कि असन एम करीब करीब अंड़सका रहचकम गाड़ी ती, फोर व्हीलर ती, और 10, 10:30 बजे करीब अंड़सका रहचकम। 10:30, 11 बजे, 10:30 बजे। तो असन पूरा कोहरा दिम कोहरा रहचा। तो कोहरा के चलते बहुत सारा चीज मल एथरआ लगिया, एकदम पंडरू, फिट फिट पंडरू कश्मीर बेसे लग्गा लगिया। तो अगर नीन अबड़न ती बरना होले निंग्है ती जरूर भेंटारओन भाई विजय कुमार। नवमी भगत, मोंजरा नंदन दादा। मोंजरा निंगन हूँ भाई नवमी भगत। और एकासे रअदय नीन, एन गा कोड़ेम रअदन, नवमी भगत। मुक्ति प्रकाश टोप्पो, जोहार दादा। मुक्ति प्रकाश टोप्पोस बआ लगदस जोहार दादा। तो भाई मुक्ति प्रकाश टोप्पो, एन हूँ निंगन जोहार बअदन। और एकासे रअदय, नया साल गुट्ठी एकासे मनाबाचकय, अक्कुन हूँ आलर नया साल गुट्ठी मनाबआ नू रअनर। और एन गा नया साल निम्है गने कछनखरना ती अक्कुन मनाबआ लगदन। चेरो एन परिवार संगे नया साल मनाबआ लगकन, औंगे ना लाइव गुट्ठी चाहे इन्द्रिम प्रोग्राम ओन्द्रअर की पोल्कन बरआ। और इन्ना ख़नेम एन बरचकन कि नया साल नू निम्है ती बातचीत नन्ना चाहिए बअर की। तो भाई मुक्ति प्रकाश टोप्पो, बहुत बहुत निंगन हूँ जोहार ओलग्गी। श्री लकड़ा लकड़ा, बड़ा बेस, भेरी बेस, बेस सोभना नया साल 2022 साल। ओलंपिस, एन्ने लिखचकर ओलंपिस, ओलंपिस लकड़ा हिकदस लग्गा लगी। तो भाई लकड़ा लकड़ा, आपको भी नए साल का बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। आप बिल्कुल खुश रहिए और दूसरों को भी खुश रखिए और पूरे साल खुश रहिए, समृद्ध रहिए, गर्म रहिए। ये मेरी तरफ से और चैनल की ओर से शुभकामनाएं आपको। संध्या उराँव, आगे रे तिर्की, तिर्की आईडी रई, हैप्पी न्यू ईयर बआ लगदस। तो हैप्पी न्यू ईयर निंगा गे हूँ भाई तिर्की। अन्नेम नाब इम्मोकब, नाब इम्मोकब। थोड़ा सा बड़ा अजीब टाइप गही रई आईडी, अदी गे कमेंट हूँ मल्ला, एन्दरा कमेंट नंजका रअनर समझ मल बरचा। आगे एन फिर पढ़दन। लेंजेस, लेंजेस। भाई लेंजेस, संतोष उराँव, संतोष उराँव, नीन एन्देर बआ बद्दलकय, निंग्है मैसेज मल एथरआ लगी भाई संतोष उराँव। लेंजेस सर, सिलेबस में नहीं दिया गया है। बुक लॉस्ट, कुँड़ुख़ का। अच्छा, ये लेंजेस भाई, जानकारी तो मुझे भी नहीं है कौन सा किताब लेना चाहिए आपको, लेकिन मेरे ख्याल से आप जानकारी वहाँ पर सिलेबस मिला करके कर सकते हैं, सिलेबस दिया है, सिलेबस मिला करके आपका बुक खरीदना चाहिए। एक ग्रामर का किताब है अहलाद तिर्की का। अहलाद तिर्की का आप उसको ले सकते हैं। एक है नेम्हा बिल्ली ऐसा कुछ है, या कुछ बिल्ली इस टाइप का है, पीसी बेक का, पीसी बेक का वो किताब आप ले सकते हैं ग्रामर में। और कहानी वगैरह आप महेश भगत जी का है, महेश भगत जी का, भाई सर हरि उराँव जी का है, ग्रामर बुक और कहानी बुक, और उसमें जो निबंध वगैरह है, ये सब महेश भगत का, हरि उराँव का मिल जाएगा। और वहाँ और भी लेखक हैं, अभी फिलहाल मैं उनका नाम नहीं जान रहा हूँ। तो आप इस तरीके से आप पता करके आप वो खरीद सकते हैं। अनूप लकड़ा, खुश खुश नया साल। तो अनूप जी, निंगा हूँ एंगा तरती खुश खुश नया साल। तो और निकिम अगर रअदर हरो होले, एंग्है ती कछनखरआ ओंगदर, कमेंट नना ओंगदर। और मला होले 41 मिनट मंजा केरा, एन इदिन बंद नन्दन। तो आप सभी को इतने समय तक जुड़े रहने के लिए बहुत बहुत धन्यवाद। ओ लग्गी, फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ या फिर एक लाइव प्रोग्राम के साथ। तब तक के लिए नेम्हस एकासे नीम इजाजत चिआ। मुंजरा नन्दन।